दौरा दसो एना क्यों जरूरी है। ममता जवान केड़ा पागल दीवाने दा, ममता जवान केड़ा पागल दीवाने दा। कुछ ते ख्याल करो कौमी खजाने दा। अपनी जिद कर, अपनी जिद, अपनी जिद कर छड़े तुसा पूरी है। लंदन दा दौरा दसो एना क्यों जरूरी है। ओ लंदन दा दौरा दसो एना क्यों जरूरी है, एना क्यों जरूरी है। बहुत अच्छा। मतलब एक सवाल है ना कि जी लंदन दा दौरा दसो इतना क्यों जरूरी है। हाँ, इतनी मुसीबत आई है पाकिस्तान में। बिल्कुल। हाँ, तो क्या समझते हैं आप, ये क्यों जरूरी है जी इसके लिए। मैं तो कोई जरूरी नहीं था। जो मुसीबत अपने मुल्क में आई हुई है, जो बहन भाई अंदर और बच्चे और जो हैं वो सैलाब की नज़र हो रहे हैं, हर चीज़ जो तबाह हो रही है, उसके सामने लंदन का जो दौरा किया जा रहा है कोई ज़रूरी नहीं था। ये तो मतवी हो सकता था, उसकी रीडेटेड हो सकता था, उसका फिर दूसरा प्रोग्राम बनाया जा सकता था। लेकिन मुमताज़ आप साहब ने जो लफ्ज़ों में बहुत बड़ी बातें की हैं, माशाल्लाह ये शायर हैं। ये छोटी बात जो एक बहुत सी बातों को एक बात के अंदर समा कर समझ पेश कर सकते हैं। और जो कुछ भी उन्होंने कहा है बेशक कि उसकी कोई ज़रूरत नहीं थी। ये तो सिर्फ ख़जाने का और कौमी पैसे का ज़िया है। ये दौरे हो रहे हैं, मुल्क के हालात देखो यहाँ। हालांकि देखो ये बरतानिया में अगर कोई छोटा सी कोई मुसीबत आ, छोटी सी कोई मुसीबत आ जाए तो इनके जितने भी प्रोग्राम मनसूख हो जाते हैं फ़ौरन। कहते हैं नहीं हमारे मुल्क के अंदर या मेरे आवाम के अंदर ये तकलीफ में आप तो ये नहीं जा सकते। अगर ये मुलतवी कर सकते हैं तो हमारे क्यों नहीं कर सकते। बिल्कुल, ये तो सोचना है ना कि कितना आपके सीने में अपनी कौम का दर्द है। जी जी, ये जाहिर करती है चीज जी, कितनी मोहब्बत है आपको जी, अपनी कौम से। हालांकि देखो जी, हम यहाँ जैसे मुमताज़ भाई है, आप भी यहाँ सब यहाँ बैठे हुए हैं, माशाल्लाह हम यहाँ रहते हैं, हमें तो यहाँ कोई मसला नहीं है। लेकिन चूँकि हमारे वो बहन भाई हैं पाकिस्तान में, हमारा तल्लक है, हमारा सरमाया है वो, तो उनके जितने भी दुख दर्द हैं हम हमेशा उनके साथ दिन रात उनके साथ शरीक हैं। और उनसे ज़्यादा जितनी उनको तकलीफ़ें हैं उनसे ज़्यादा हमें तकलीफ़ होती है देख कर। और इसी तकलीफ़ का ये सबूत है कि इन लोगों ने ये शायरी की है और ये लिखते हैं और बार बार ये लोगों को इसके ऊपर माइल कर रहे हैं, सामने ला रहे हैं, हाईलाइट कर रही हैं चीज़ों को। और ये देखो हमारे मुल्क में। अच्छा अली असरफ साहब, आप किस तरह देखते हैं सारे तनाजुर को। जी जी, माशाल्लाह आप भी अच्छे शेर कहते हैं, तो किस तरह आप देखते हैं कि पाकिस्तान की सियासी सूरत हाल, वहाँ के सियासतदान कि क्या कर क्या रहे हैं। मतलब वोटों से क्या वादा करके अपनी आवाम से आए थे कि जी आप हमें वोट दें, उसके बदले में हम आपको क्या देंगे, अपने मुल्क को संवार देंगे, अर्ज़े बहुत वादे, जन्नत बना देंगे। बिल्कुल बिल्कुल, आपके लिए किस तरह आप महसूस करते हैं, जरा आप थोड़ा सुनाएंगे असल इनको। जी जी, मैं भी ऐसे तो कोई शायर तो नहीं हूँ, मेरे भाई हैं, सीनियर हैं, आज लिहाज से बेहतर हैं, मैं कोई शायर भी नहीं हूँ। ये मेरे जज्बात हैं जो मेरे अपने जज्बात हैं और मैंने इनको लफ्ज़ों के ज़रिए बयान किया है। जी जी, और अब आप और नाज़रीन इसका फैसला करेंगे कि मैं कहाँ तक कामयाब रहा हूँ। ये मेरे अपने जज्बात हैं और मैं समझता हूँ कि हर उस पाकिस्तानी के जज्बात हैं बेशक जिसके सीने में वतन की मोहब्बत है। माशाल्लाह, वाह वाह। तो ये चंद शेर हैं मैं जो हाजिर करूँ, जो मैंने अपने तरफ से लिखे हैं और हाजिर के। वेख वतन दी हालत जार, ए दिल रोवे ज़ारो ज़ार, ए दिल रोवे ज़ारो ज़ार। जाने किधरों आफत आई, थां थां एक क़यामत छाई। एक पल भी ना नींदर पाई, किन्ने आके आगे लाई। बंदा बंदे तू बेजार, ए दिल रोवे ज़ारो ज़ार, ए दिल रोवे ज़ारो ज़ार। बंदा रोजी लबन जावे, बन के लाशी वापस आवे। क्या बात, वाह वाह।
بندہ روزی لبن جاوے بن کے لاشی واپس آوے کیڑا بچیاں نو سینے لاوے جیڑا انہاں دا من پرچاوے ظلم دی خلقت ہوئی شکار اے دل روے زارو زار اے دل روے زارو زار عقلاں والے پھرن بچارے بے عقلائی موجاں مارے دانشور اتھ لکھ لکھ ہارے جیون مشکل نال گزارے دیندا ہر کوئی بازی ہار اے دل روے زارو زار اے دل روے زارو زار پہلے آئین تے زور ازمائی ہن نقلی ڈگری دی شامت آئی بے حقلاں نے ہنیری پائی جھوٹے جھوٹی دین گوائی کس تے کریے ہن اعتبار اے دل روے زارو زار اے دل روے زارو زار آخری شعر ربا پیج حاکم ایسا سچے او دل والا ہووے ماں دی ممتا باپ دہاڑے عزتاں دا رکھوالا ہووے لوٹیاں تھی جان چھڑائے ایسی ہمت والا ہووے میرے وطن دی قسمت بدلے ایسا مومن آلہ ہووے نفل نماز ادا کرانگے اوساں شکر گزار اے دل روے زارو زار اے دل روے زارو زار ویکھ وطن دی حالت زار اے دل روے زارو زار اے دل روے زارو زار بہت شکریہ جی بہت شکریہ مہربانی ماشاءاللہ بس جی اب تھوڑے جے لفظاں میں اپنے دل نے جذبات بیان کیتے ہیں یہ ان کا ناظرین اس طرح فیصلہ کر سکنے آیا میں کسی کامیاب رہا ہوں بالکل نہیں شاعر تو رول ماڈل ہوتا ہے نا جی جب شاعر کو بات کرتا ہے تو وہ بہت سے دلوں سے ٹکراتی ہے بہت شکریہ میں شعر نہیں کہہ سکتا لیکن مجھے ایسا لگ رہا ہوتا کہ یہ میری آواز ہے جی جی میں یہی کہنا چاہ رہا ہوں میں تو یہ سمجھتا ہوں جی بھرپور دلی جذبات جی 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 سبحان تو اس وقت میں سمجھتا ہوں کہ جو لوگوں کے ذہنوں میں دلوں میں جو بات ہوگی نا یہی بات ہے بالکل جس طرح جعلی ڈگریوں کا ایشو چل رہا ہے جی جی جس طرح ماشاءاللہ لوٹے کامیاب مطلب قرار پا رہے ہیں جی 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 بالکل بالکل ٹھیک ہے اب دیکھیں نا ڈگریوں کا کتنی مطلب ہمیں افسوس سے کہنا پڑتا ہے کہ جس مطلب ہمارے لیڈر کی دیکھو میں نے یہ ذکر کہ پہلے 2-3 سال تو آئین کے جھگڑے میں گزر گئے بھائی یہ ترمیم کرنی ہے یہ ترمیم کرنی ہے یعنی کہ عوام کو جو مسائل سے جن کے لیے ان کو آگے بھیجا گیا ہے ووٹ دے کر بھیجا گیا ہے وہ وہیں کے وہیں پڑے ہوئے ہیں جی جی بالکل اور پہلے 2 سال اسی جھگڑے میں نکل گئے بھائی اس طرح کو ترمیم کرنا ہے اس کو ترمیم کرنا ہے آج کا یہ فیصلہ ہونے والا ہے کبھی وہ مخالفت ہو رہی ہے 2 سال اس میں گزر گئے اب وہ بات ابھی وہیں کے وہیں پڑی ہوئی ہے تو یہ نیا مسئلہ کھڑا ہو گیا بھائی یہ نقلی ڈگری ان کے پاس ہیں تو اب یہ ایشو شروع ہو گیا ہے تو میں نے اپنے تھوڑے لفظوں میں یہ بولا کہ پہلے 2 سال اس میں گزر گئے تو ابھی 18ویں ترمیم کی بات ہو رہی ہے جی بس اب وہ جو کمشنر ہے وہی آئینی نہیں ہے جی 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 بہرحال اس پہ بھی بات ہم کریں گے ایک چھوٹی سی بریک کا ٹائم آ گیا تو ناظرین مختصر سے وقفے کے بعد ہم دوبارہ آپ کی خدمت میں حاضر ہوتے ہیں